की कहते भौजी के गड़िया तोरी है। हाँ हमारे हाथ तक का लेवे देवे के बा। भौजी तुम्हारा गड़िया पर बड़ा हमर दिल लाग गइल बा हो। अच्छा तो अपना दिल के अपना काबू में नहीं खरक सकत। मोर भौजी ना एक बार बस ये बारी दे दा हमरा के। अच्छा तो ऊ काहे खातिर हो? सुना एमा हम कुछ डालल चाहत नहीं, कुछ काम कर चाहत नहीं। का बोला? सुना तुम्हारे गलवा में सिंघाड़ा भौजी डाल दे का। आ सुना बोला ए बबुआ बोल भौजी। तने हमार बात सुना। बोला एगो बात का तोहर कई गो बात सुनो। बोला देवला के दिक्कत नहीं के हमार मजबूरी न बा। का मजबूरी बा? सुना बताओ तनी। बताओ ता। ए मडला ले बसैया और मछरिया